सभ्य मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल सुखविंदर सिंह हिमाचल प्रदेश के मुख्यमंत्री पद के लेलन शपथ। आज दोसर बेर गुजरात के मुख्यमंत्री पद के शपथ भूपेंद्र पटेल लेतन। पीएम रहतन शामिल। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि 2024 लोकसभा चुनाव में विपक्ष थर्ड फ्रंट न रहत बाकी बल्कि ऊ मेन फ्रंट बनत। पूर्व उप मुख्यमंत्री सुशील मोदी कहलका कि 2025 में जदयू मुक्त हो जायत बिहार। सेना अंग्रेजी जमाना के प्रतीक चिन्ह जल्दीए हटावत। नगर निकाय लेल चुनाव कर्मी सभे के देल जा रहल हे प्रशिक्षण। दारू के नष्ट बोतल से अब मनावल जाए चूड़ी। तमिलनाडु में मैडुस चक्रवात से मामा और भांजा के हो गेल मौत। समस्तीपुर में एक्के परिवार के दूगो बच्ची के मौत बीमारी से हो गेल त तेसरका बच्ची गंभीर रूप से बीमार हे। दुनिया भर में ट्विटर कल एक घंटा रहल डाउन। जासूसी के शक में पांच गो बांग्लादेशी के कैल गेल गिरफ्तार। बांग्लादेश में विपक्षी संसद सभे सामूहिक रूप से देलन इस्तीफा। डॉक्टर रश्मि प्रियदर्शिनी के लिखल तीन गो काव्य संग्रह के कल कैल गेल विमोचन। बांके बाजार जंगल में हाथी मचौलन उत्पात, फसल कैलन बर्बाद। इमामगंज थाना भीर पुलिस पर हमला करके गांव वालन जब्त ट्रैक्टर के छोड़ा ले गेलन। डोभी में 2256 बोतल देसी दारू भरल गाड़ी पुलिस कैलक जब्त। अब कुछ खेल के समाचार। फीफा वर्ल्ड कप के सेमीफाइनल में पहुंचल अर्जेंटीना, क्रोएशिया, फ्रांस आउ मोरक्को के टीम। चोटिल भारतीय कप्तान रोहित शर्मा टेस्ट से होलन बाहर, उनका जगह पर राहुल संभरदन कमान। भारतीय महिला टीम दोसरका टी20 के सुपर ओवर में कंगारू के देलक मात। ऑस्ट्रेलिया वेस्ट इंडीज के कैलक सफाया, दुन्नो टेस्ट जीतल। जहां तक मौसम के सवाल है, कल से तापमान में होए गिरावट। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।